अरे भरुआ मरिचा ले लो ये धनिया चटनी और चटाई हो। भरुआ मरिचा ले लो ये धनिया चटनी और चटाई हो। चलो ये रानी दोनों परानी करे के गेहूं कटाई हो। चलो ये रानी दोनों परानी करे के गेहूं कटाई हो। तो जी हाँ, आप सब कैसन बनी जाए भैया। और आशा ना बल्कि हमारा पूरा विश्वास रहेला कि आप लोग मस्त होखब जा, खुश होखब जा, तंदुरुस्त होखब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नितेश सिंह। और भैया सबके हम प्रणाम करतनी। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब, बहुत ही बेटर, बहुत ही अच्छा हम चैता सॉन्ग लेके आ गइल बानी। तो भैया अगर रउआ सब एकरा के अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से अगर स्टूडियो में गायकी कर देतानी तो आशा ना बल्कि पूर्ण विश्वास बा ये भैया कि आप लोग के बीच में ई चैता सॉन्ग जरूर बाजी। जी हाँ, अगर आप लोग अच्छा गावतानी, अच्छा अच्छा मेटर रउआ सबके नइखे मिल पावत तो अच्छा मेटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर ली। जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारे चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन दबावल रउआ सब मत भुलाइब जा। और आई जा रउआ सबके बीच में हम ई मुखड़ा सुनावतानी, आप लोग प्यार से सुनी, गौर से सुनी, अच्छा से सुनी। त आई जा मुखड़ा के कहे के भाव का बाटे, आप लोग प्यार से सुनी जाइए भैया। भरुआ मरिचा ले लो ये धनिया चटनी और चटाई हो। भरुआ मरिचा ले लो ये धनिया चटनी और चटाई हो। चलो ये रानी दोनों परानी करे के गेहूं कटाई हो। चलो ये रानी दोनों परानी करे के गेहूं कटाई हो। तो भैया हो, अगर ई संग रउआ सबके अच्छा लागता, मस्त लागता, सुंदर लागता तो स्क्रीन पर हमारी नंबर बाटे, आप लोग ई नंबर पर संपर्क करी जा। और नंबर हमार नोट कर लीजा, नंबर बाटे 98 350 77 203। आप लोग और हमारे एक बार नंबर नोट कर ली 98 350 77 203। तो भैया अच्छा सॉन्ग लेवे खातिर, गाना लेवे खातिर ये हमार नंबर पर ज़रूर संपर्क करी जा। आप लोग के बहुत ही कम से कम चार्ज में सॉन्ग मिल जाई। तो आप लोग ज़रूर इन नंबर पर संपर्क करी जा और अच्छा से गाई जा। और तब तक खातिर वीडियो में फिर मिलल जाई, नेक्स्ट वीडियो में मिलल जाई। तब तक खातिर बाय बाय, थैंक यू सो मच।